जय जोहार संगवारी हो। मैं एक छोटे से कलाकार हूँ अउ ये छत्तीसगढ़ महतारी के कोरा में बैठ के मैं अपन कला ला दिखाए के काम करथौं। मैं एक छत्तीसगढ़ महतारी के नमक खात हौं, अउ जब मोर छत्तीसगढ़ महतारी के गला ला काट दे गिस हे, त ये दर्द ला महूं नहीं सही सकेंव। मोर अंतस के पीड़ा हा मोर जुबान में आगे संगवारी हो। अउ मैं मोर छत्तीसगढ़ के जम्मो कलाकार मन ला मैं बोलना चाहत हौं, जेमन ह मोर छत्तीसगढ़ महतारी के बारे में बड़े-बड़े गीत गाए हे, बड़े-बड़े गीत लिखे हे, बड़े-बड़े डायलॉग बोले हे, मंच में बड़े-बड़े बात करथे, वो सब्बो झन कलाकार भाई बहिनी मन से मैं निवेदन करत हौं कि मोर छत्तीसगढ़ महतारी के स्वाभिमान के लिए दो शब्द जरूर बोले। मैं कोनो पार्टी के बात नहीं करत हौं संगवारी हो, मैं केवल मोर छत्तीसगढ़ महतारी के स्वाभिमान के बात करत हौं। अउ ये मोर छत्तीसगढ़ महतारी के पीरा ला अपन रचना के रूप में मैं आप सब ला परोसत हौं संगवारी हो। मैं छत्तीसगढ़ महतारी आंव, मोला आपस में झन बांटव। मैं सब्बो झन के महतारी आंव, मोर गला ला झन काटव। मोला दुख ये बात के नइये कि मोर गला कटा गे, मोला तो दुख ये बात के हे कि तुमन ला जनम देवइया महतारी ह बटा गे। मोला चिंता तुंहर नइये, मोला तो चिंता वो महतारी के हावे, जेन ह तुमन ला जनम दे हे। वो महतारी ह दूसर महतारी जगह जाके का मुंह देखाही? वो महतारी ह दूसर महतारी करा जाके कइसे बोलही कि ये महतारी के गला ला काटे हे, वो मोर लइका ए, ओला जनम मैं दे हंव, वो कइसे बताही? वो गला कटइया लइका के महतारी ह महतारी करा जाके बोलथे, मोला माफी दे दे महतारी, ये तोर गला ला काटे हे, मोरे लइका ए। अरे, ये लइका ह तोरे गला ला नइ काटे हे महतारी, वो तो जेन डारा में बइठे हे, उही डारा ला काटे हे। अउ बइठे डारा के कटइया के उही हाल होथे, जइसे डारा ले गिरे बेंदरा के हाल होथे। यदि तुमन ये माटी में जनम धरे हव, त ये माटी के लाज ला बचा लव। यदि तुमन ये माटी में जनम धरे हव, त ये माटी के लाज बचा लव। अउ कोनो महतारी तुमन ला जनम दे होही, त ये महतारी के लाज ला बचा लव, ये महतारी के लाज ला बचा लव। जय जोहार संगवारी हो।